युनिक वे ऑफ प्लांटेशन आमी आज केस इस्कलां आहे आमगेले आणि आमगे कॉन्स्टिट्युएन्सीन आमी आज प्लांटेशन ड्रायव्ह विथ जिओ टॅगिंग आणि विथ QR कोड. सो आज 9th आणि 10th भुरग्यांक आमी जिओ टॅगिंग करपाक शिकयतले विथ प्लांटेशन. म्हणजे हे आज आमगेले बाय प्लेसिया फेर्नांडीस आणि तेका जिओ टॅगिंग करपाचो आमी हे झाडाक कोड घायलो आहा आणि प्लेसिया नांवाचेर ऑलरेडी एक QR कोड आहा. सो वन्स प्लेसिया गोज होम शी विल प्लांट दीस सॅपलिंग इन हर बॅकयार्ड and she will scan this QR code आणि हो QR कोड स्कॅन करून तेगेलो हो नंबर आहा 0031 ते एंटर करतले एपाचेर आणि हे हुंय झाड रोयल ते फाटल्यान तेगे घरा कडेन हे आमकां डेटा मेळटलो. सो द होल आयडिया इज दॅट we have got as of today 2500 saplings which are kept ready. In the next 10 days आमी कावेलोसीम, कार्मोना, उर्लिम, वार्का, बेनावलीम, कोलवा आणि सुराले हे इस्कलांनी वयतले. आमकडे 2 हायर सेकंडरी आहे, दोन्ही हायर सेकंडरी वयतले आणि हे भुरगीं घराको व्हरून ही झाडां रोयतली. सो दिस इज 2 थिंग्स वॉट वी वॉन्ट टू प्रमोट टुडे. वन इज प्रिजर्विंग द एनवायरमेंट विथ अकाउंटेबिलिटी. हे झाडाचो कुयद्यात हेजी लोकेशन हुंय रोयत तें आमकां खबर आसतली. त्या वर्साक आमगेली जी टीम मेंबर आहे गांवांतले ते वचोन हे झाडां खबर घेतले, हुंय रोयल ते काळजी घेतले आणि हे प्रोग्रामान तेमकां एक प्रायज आसतलो. आमचे कॉन्स्टिट्युएन्सीन जी भुरगीं पार्टिसिपेट जाले हे प्लांटेशन ड्रायवाक, जे कोणागेर हेल्दी प्लांट आहा ते हेल्दी प्लांटाक वी वील गीव विलेज वायज एक मोटिवेट करपाक एक प्रायज आसतलो इनिशिएटीव असो. आणि प्लस जितली प्लांट जी हू कूड सर्वायव जी मरो नाय म्हाका दिसता तेंकां एक एन्युअल एक सर्टिफिकेट अशी वी वील इश्यू अ सर्टिफिकेट. आणि इट इज गुड दॅट टुडे with this we have included technology. म्हणजे आज ह्या भुरग्यांक आमी QR कोड कितकोन स्कॅन करपाचो शिकयतले. सो वी आर मेकिंग दी जनरेशन अहेड अवेर ऑफ फ्युचरिस्टीक वे ऑफ प्लांटिंग, सेविंग एनवायरमेंट अँड विथ डिजिटलायझेशन. वी हॅव आवर हेडमिस्ट्रेस हियर. वी आर व्हेरी हॅपी दॅट दिस इज द फर्स्ट स्कूल इन द होल ऑफ गोवा. They should be honored well because we started from Kavalosim and Kavalosim school is the first school in the whole of Goa because no Goa department has done this today. We have started as a pilot project. This is a pilot project of Benaulim constituency starting from Kavalosim village. We have our DYSP Mr. Shivundu Bhushan Vitals. We also have our PSI of the Kolwa police station Babangalo Ajit Vilip. PI could not attend. So why we have incorporated everyone is they all are responsible towards the environment. They are doing a lot of service for us and they are happy to be with us. Now we will plant one sapling in the backyard of the school and all the children सगळे भुरग्यांक चोवपा मेळटले हो QR कोड आमी कितकोन टॅगिंग करता. So this is a initiative which we have started and we welcome the Goa government to invite us and to observe this kind of a practice all over Goa. This is a pilot project. म्हाका दिसता हो पायलट प्रोजेक्ट गोंयभर व्हरपाचो म्हाका इच्छा आहा आणि गव्हर्मेंटान हो प्रोजेक्ट मुखार व्हरचो. थँक्यू.